जैकबाबा जी समाजी तंज़ीम कम्युनिटी डेवलपमेंट फाउंडेशन पारां जर्मन इदारे वेल्ड हंगर हेल्फी WH जे सहकार सां जैकबाबा में गर्मी ऐं उन जे असरनि खां बचाव लाइ सिहत खाते सां गॾिजी हिकु मनसूबो शुरू कयो वियो आहे, जंहिं तहत सिविल अस्पताल जैकबाबा गड़ी खैरो ऐं ठुल्ह में गर्मी खां बचाव जा सेंटर क़ाइमु कया विया आहिनि। CDF पारां उन्हनि सेंटर्स ते कमरे खे थधो रखण, पाणी जी सहूलत ऐं गर्मी जे मुतासिर मरीज़नि लाइ घुर्बल सहूलतूं पिणु मुहैया कयूं वयूं आहिनि, जॾहिं त अमलो सिहत खाते पारां मुहैया कयो वियो आहे। बशीर अहमद, स्टाफ नर्स, सिविल हॉस्पिटल जैकबाबाद। असां वटि को हीट स्ट्रोक जो वार्ड खुलियो आहे। ख़ासि तौर ते इहे मई, जून, जुलाई 3 महीननि में ही जेको आहे सो तमामु वधीक गर्मी हूंदी आहे, जंहिंमें जेको आहे सो हीट स्ट्रोक जो वार्ड असां स्टार्ट कंदा आहियूं। ऐं हिन भेरे हीट स्ट्रोक में जेको आहे असां सां वधीक जेको आहे CDF सुठो ताउन कयो आहे। CDF वारनि जे तरफ़ां जेको आहे सो असांखे ही बाक़ाइदा AC रूम ऐं उन सां गॾु जेको आहे सो उन सां गॾु वाटर डिस्पेंसर जेको आहे सो ॾिनो वियो आहे, जंहिंसां जेको आहे सो मरीज़नि खे सुठी जेको आहे सो पाणी जी सहूलियत बि जेको आहे सो मुयसरु कई वञे थी पई। ऐं असां जेको आहे सो जीअं पेशेंट ईंदो आहे त हुनखे पहिरियां जेको आहे सो जल्दी में फ़ौरन जेको आहे सो ट्रीटमेंट स्टार्ट कंदा आहियूं, जंहिंमें उन में रेंगोलेक्टेड जी जेकॾहिं ड्रिप जी ज़रूरत पवंदी आहे त उहा ॾींदा आहियूं। ऐं उन खां अलावा जेको आहे सो मेडिसिन जेकी बि आहे उहा डॉक्टर जीअं लिखंदो आहे उन जे मुताबिक़ असीं स्टार्ट कंदा आहियूं। गर्मी जे इन्हनि सेंटर्स ते 24 कलाक बिना कंहिं वक़फ़े जे ॾिनल सहूलतूं मौजूदु आहिनि। हिन मनसूबे हेठि CDF पारां गर्मी जे असरनि खां बचाव लाइ बि माण्हुनि जी तरबियत ऐं बर वक़्त मालूमात मुहैया करण जो बंदोबस्तु कयो वियो आहे। इन लाइ जैकबाबा, ठुल्ह ऐं गड़ी खैरो जे मुख़्तलिफ़ इलाक़नि मां 64 कम्युनिटी फैसिलिटेटर्स चूंडे उन्हनि जी मौसमी तब्दीली ऐं उन जा असर, गर्मी जी लहर ऐं इन जा इंसानी सिहत, वणनि ऐं जानवरनि ते असर ऐं गर्मी जे नुक़साननि खां बचाव वारी तदबीरनि ऐं तरीक़नि ते 2 ॾींहंनि जी तरबियत कई वई आहे। इहे तरबियती याफ़्ता जवान मर्द, तोड़े औरतूं, माज़ूर ऐं ख्वाजा सरा पंहिंजे इलाक़नि पंहिंजे माण्हुनि जी मौसमी तब्दीली, गर्मी ऐं उन जा असर ऐं उन खां बचाव बाबति सुजागी पखेड़े रहिया आहिनि। 3 महीननि ताईं ही प्रोग्राम CDF जे सहकार सां जारी रहंदो, जॾहिं त बाक़ी मुद्दे में सिहत खाते पारां ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं वेंदियूं।